ले, उरे थूक ले, कितनी जगह पड़ी है, भीतर थूकणा ही जरूरी है? बेखल खाता बना रख्या घर का। मैं तो बेटा बीमार सूं, थूक आ भी जावे, खांसी हो रही है। तो थूक आ जा, बाहर आके थूक ले, गली दूर थोड़ी है घर ते, या नाली पड़ी। जब देखे घर में खै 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 रखे जागी। घर की इसी हालत कर दी, किते बैठ के टूक भी ना खा सकते। और के, मैं तो झाड़ू पोछा कर करके दुखी हो ली कती। बिरान माटी कर राखी है, नू भी नी किते मर जाऊं जाके ने, किते कुआ जोहड़ मिलता हो तो मर जा जाके ने। या कोनी मरे, हमने मार के मरेगी। ए बेटी, हाथ जोड़ू हूँ, ना जुलूस काढो, कोई देखणिया के देखेगा? अर छोरयां आगे तो ताम घणी सापुरुष बण ज्यो। तो छोरां ने कौन सी भारी पोछा करणी है? दुखी तो हम हो रही हाँ। वे तो सारी हाण घर ते बाहर रह जा है। बेरा ना के के दिन और दिखाओगी, शर्म भी ना आंदी। माँ बाप तो थारे भी होंगे, जाऊं के कोई न्यू धक्के मारे। तो म्हारे माँ बाप तेरे की ढाल कोनी, बीमार हैं किते की। यारी बीमारी किसे की मीत कोनी होंदी बेटा, के बेरा किसके लाग जा। हाँ, हाँ, या बात तो सही कहण लाग रही है। जब डॉक्टर ने नाट राखी है अक घी ना खाणा, मिर्च ना खाणी, तो के जरूरी है इतना खाणी? जब तो लप लप करी जा तेरी जीभ, या भी खा लूं, यो भी खा लूं। ए बेटी, झूठे नाम क्यों लगाओ? मन्ने के खा पी लिया? रहण दे बुड्ढी, तेरा किमे परहेज कोनी, जब तो ऊपर तले का ठूसे जागी। चटोरी किते की। के खा लिया? एक चाय की घूंट ल्यूं, वो भी थोड़ा दूध गेर के दो मन्ने तो। चाह का एक आधी बार का होया करे, और तन्ने चाहिए दिन में 10 बार। जे आज पाछे गंदी हरकत कर दी है ना, आज तो घर ते बाहर बगाई है, फिर गांव ते बाहर बगा देंगे। आगी होगी समझ ये? आजा। हे भगवान, बूढ़ा होया बस माणस है, उसे लुगाई सब ने भूंडा लागण लाग जे। अर ये बीमारी भी बुढ़ापा में लागे। प्रीति, ए राखी। भाई। ठीक सै के? हाँ भाई, तू ठीक है? मैं तो ठीक सूं। अड्डे पे तो भेज देती किसे ने, के भुंडी गर्मी पड़न लाग रही है। तेरा जीजा घर ने तो कोनी, उन्ने भेजूं अर मैं। परवीन। ओहो मौसी, बाल खराब कर दिए तन्ने तो। कम ते कम पूछ तो लेती अक सिर पै हाथ धरूं के ना। अरे बड़े बडेरे तो सिरे पुचकारया करें बेटा। आजकल तो दूर ते दे दे हैं। उरे नै हो ले बेबे। क्यों तो के मैं के बात होगी परवीन, तेरी माँ ठीक थी बेटा सारी? म्हारा तो घर में सब ठीक सै। सारे ठीक सै माँ। एक काम कर, अड्डे पे चली जा और परवीन खातर समोसे लिया, मैं चाय बना दूँ हूँ। घणी दूर है दुकान, मेरे पे के चाल्या जावे है? तो माँ तेरा क्या हाड पाट रहा है, वो भी हांडी जा गट्टे गट्टे भिड़ांदी। ए मौसी, रहण दे, तेरे हाथ के तो मन्ने खाणे भी कोनी। अरे बेबे, तू भूल गई के? तब मैं तो कहूँ थी, 70 तो बीमारी लाग रही है इसके, इसके हाथ के समोसे खाए जा हैं के? अरे बेटा, न्यू के मेरा हाथां के लाग रहा किमे, मैं धोऊं हूँ, नहाऊं हूँ रोज। रहण दे, तेरे सास की बीमारी है, रहण दे भाई, तेरे भी लग जाएगी। तम मेरे तै बता देंदी ने, तो मैं आपे ले आऊँ, और किसे की जरूरत ना थी। ठीक है, पकड़ियो बैग, मैं ही ले आऊँ अड्डे पर तो जाके ने। और रहने दिए। दूर है अड्डा। कोई बात कोनी, घणी दूर सै, याड़े ती भी तो आया हूँ। रुक जा भाई तू, तेरे जीजा ने पूछ, वो आवता ही होगा, आते हाण लिया होगा। हाँ, ए राखी, और फोन करके नू कह दिए, एक मेरे खातर भी ले आवा बेटी, मेरा भी जी कर रहा खाना। ओहो, ईब समझी मैं, अक तू दुकान पे क्यों जाओ थी, तेरे बड़ी भोभा में आग लाग रही है, घणी जीभ डंक मारे तेरी। अरे मौसी, तन्ने सांस तो ढंग से आता भी कोन्या। अरे ये तली होड़ चीज खाओगी के? डट जा, धरती पे पां धर ले, उम्र हो रही सै। कुछ परहेज ना करती भाई या। अरे बेटा, मुँह जी कर जा मैं के साथ। बस कर रहा जी, चली जाई बुढ़ते। मन जा। तो देख देख को बकावे हैं। के बात जी, घर ने भी आ जाया करो। बस सुना दे, के ढंग सै तेरे? बस हम तो बढ़िया, अपनी सुनाओ। क्यों, किस तरह आ गया आज? बेरा ना, एकदम आ गया, बताई भी ना मेरे ते तो। एकदम आण का तो कोनी है, बस थोड़ी देर जिसमें। और सुना दे। मतलब के पॉइंट मारने छोड़ो कोन्या जी। के पॉइंट है तेरा तो नॉर्मल। मेरे एक बात समझ में ना आती। हाँ। बाबा बुबा बनने की सोच रखी है के? के बताइए? कटवा लिया कर दाढ़ी डूढ़ी ने। कह दिया कर छोटी छाटी करा ले, गर्मी कोन लागदी के? ऊपर ते धोले बाल हो रहे हैं दाढ़ी में, देखियो एक बार। तो मैं दाढ़ी की चिंता हो रही थी, दाढ़ी तो कटवा लूँ, पेट कटवा लें तू, कट जा किते। देखे ना प्रीति, के कहण लाग रहे हैं। तो सही तो कहण लाग रहे हैं। देखी तेरा पेट के भुंडा लागे है। तन्ने दाऊं बेरा है, खाते पीते करके बालक इसे होया करें। खाते पीते करके? हाँ, सना माँ के सारी बताऊंगा, जाके ना कह दूंगा, मेरी बेइज्जती करे, छोड़ा, मैं कोन जाऊं। आगे पैड़ भी कोन धरूं। इस तो, मजाक कर रहा हूँ। इस तो बताई कोनी कहता ना। ये बता क्यों बिना काटे हमने? सोन का देवता, ये बता के था तू। ना, ठीक सै, मैं आगे आऊँ कोन्या थारे। अरे मजाक करा है। ना, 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 इसे मजाक, मजाक। तू तो सीरियस हो गया भाई। सीरियस हूँ भी कोनी के, इसकी गैल तू और लागी। कोई बात ना, नू ना भूले अक तू ओड़े भी आओगी। अचानक किस तरह होया, नू तो बता दे एकदम। अचानक तो के आऊँ था जी, इसने फोन करया होगा माँ धोरे, किमे सामान मंगाया होगा, वो ही पहुँचाणा आया था। या तो पागल सै, ये तो समझा तो राखी मन्ने, इतना सामान कौन ले आया होगा, इतना राशन ले जाए। थारे घर ना आके ढिंगसर का एक समोसा कोनी खवाया तमने। समोसा? अरे इब्बे तो उलाहना देण लाग गए। अरे तो एक थोड़ी खाओ तू, पाँच सात तो चेक करे, सो पाछे खावे। पनीर की सब्जी बनाऊंगी। एक काम कर, तू मेरा बैग खाली कर दे, खा रख्या मन्ने थारे। के मैं कोनी खाणा बुआ, बस। और सोच समझ के आइए काले, देखियो। मजाक करा। ना, कोई नहीं, सही मजाक कोनी उठा कर मेरे तै, दूर रह मेरे तै। रोटी तो खाओ यार। ना, कोनी खाणी मन्ने थारी रोटी। फिर ये उलाहना भी दे दोगे अक रोटी भी मन्ने तो एक परात चुन की चाहिए। बस, बस, घणी देर होगी मजाक करते आना, और मजाक मत करो ये। तम मजाक कितने ही कर लियो, खाऊंगा उतना ही जितना मन्ने खाणा है। वो तो मन्ने बेरा है, बात बताने की जरूरत नहीं। और जाए बना ले मटर पनीर की सब्जी। सब्जी खाओगा कि पनीर की भुर्जी खाओगा, नू तो बता दे। मजाक। दोनों चीज बना ले। मजाक कर तेरे गैल्या, राजी हो रहा। 1.5 किलो तो मंगाया होगा पनीर। आलू की सब्जी बना रखी है। तो पनीर मंगा ले, मैं कोनी खाऊंगा आलू की सब्जी। ठीक सै, वा भी खा लूंगा। आज तो खा ले, को अंदर खवा दें। ना, पनीर मंगा ले, वो आया भी ना होगा जीजा। आजा। पनीर जाओ। आजा। हाँ, चलो ठंडा भी ले आइयो एक ही में। आनते ही तो तुमने चीज जाया करी थी। तै एक बात बता मन्ने, सारे के दो दो समोसे ले राखे, तन्ने मात ना दिया? आप तो बावली बात करो हो। क्यों बावली तन्ने करी है, मेरे तै कहण लग रही है। तड़ा होया माँ के सेध है, दवाई नहीं खावे है, सांस की बीमारी रही है माँ के। बात तो ठीक सै, लेकिन थोड़ा बहुत उसका मन था, खा लेंदी। फिर जो मेरे तै कह दे, मैं घरां बना दूंगी। ये बाहर की चीज नुकसान करे है, डॉक्टर नाट राखी है। माँ और एक मेरे दिमाग में ले रही है, बोली मैंने बहू तै कही थी, उसने दिया कोनी मेरे तै। ना, इसी तो कोई बात ना है, माँ तो उल्टी लेगी, और मन्ने तो जानबूझ के नू नाटी थी, बाद में ना दुख पावे है माँ। हाँ, बात तो सही है, मैं देखूँ हूँ, खांसे जा, खांसी रुकती है कोनी माँ की। तो आप एक काम ना कर लो, माँ ने और किते दिखा लो, डॉक्टर बदल लो, हो जाता आराम। कोई फायदा कोनी किते दिखाने का, कुछ एक बीमारी इसी होया करे जो आदमी की गैल लग जाया करे। ये दमा है, खत्म थोड़ी होगा, शरीर में लग गया तो लग गया। बस इसका तो रोकथाम हो सके है, दवाई पानी लेके थोड़ा आराम हो जाएगा। फिर उसे चीज ने तो कहूँ, परहेज रखेगी तो कोई दिन ठीक रह जाएगी। चल, तन्ने तो सही सोचा है। माँ ने मेरे तै थोड़ा जिक्रा कर दिया, मेरा माइंड में और चला गया किमे, ज्यादा तेरे तै कही मन्ने के। आपने विश्वास कोनी मेरे पे? अरे विश्वास तो है, फिर भी तन्ने मेरा दिमाग पलट जाया करे। ठीक सै, अर माँ तै पूछ लियो, घरां बना दूंगी कुछ खाण का। ना, जब तू इतनी सोचे है, तो ये पूछ लिए। ठीक सै। अच्छा लगा, वो थोड़ा बुरा सा मान रही है, कह दी माँ कि बनाना बता दे। ठीक। अब बैठक में बैठी है। राखी है, ए राखी, भूख लाग रही थी, रोटी दे दे यार। प्रीति, ए प्रीति, कसी ए कोनी बोलती, बेरा नी तो काम लाग रही है, बेरा नी सो सा गी। देखो रसोई में दिखा पे। खांसी भी उठ जे भूखी। ये दमा खाए पिए तो दबिया रहा। मैं देखो, पानी की घूंट भी कोन दे रही, ओड़े देखो पानी, रोटी, रसोई। अरे मारे। मन्ने लागे सोगी। जे काम लाग रही हूँ, मन्ने आपे खानी पड़ेगी। भूख इसी डाकण लागे, खांसी उठ्या पाछे, जणु तो किमे खा ले। निकल बाहर। जब तेरे तै 70 बार समझा रखी है, अक रसोई में मत बड़्या कर, भांडा का हाथ मत लगाया कर, क्यों बड़ी रसोई में? बेटी, मैंने थारे तै रुक्के मारे थे, मैं प्रीति है, प्रीति है, तमने सुण्या है कोनी। अच्छा, तन्ने बहाना मिल गया कि वे तो सोगी और तू बड़ जा रसोई में। म्हारे कान खराब हो रहे के, हमने सुणती कोनी के? तू रुक्के मारे के, हमने बेरा ना पाटेगा? बेटी, खांसी सी उठ गई, मैं एक रोटड़ी खा के ना और पानी पी लूं। खांसी तड़के खाई थी रोटी। अरे एक बात, पानी खातर आई तू रसोई में, तो पानी तो उड़े था तेरे बैठक में। ना, मैं एक रोटी खा के पानी पी लूं, मेरा दमा उठ जा बेटी। तन्ने रोटियां का हाथ क्यूकर ला दिए? कौन खावेगा? तो हाथ तो सुथरे हैं बेटी। तो इब उन रोटियां ने कौन खावेगा? कुत्ते भी ना खावें। तो आगे गेरनी पड़ेंगी वे रोटी भी, के काम आवेंगी? आए बेटी, कुत्त्यां ने क्यों गेरोगी, मैं खा लूंगी। तो तू ही खाओगी, इतनी रोटी बना के धर राखी, एकली भरेगी तेरा? बेटी, मैंने ऊपर ऊपर दो रोटियां का हाथ लाया, मैंने सारियां का तो कोन लाया। ने क्यों जीणा हराम कर रख्या हमारा, मर क्यों ना जाती तू? बेरा कोनी भगवान कद पीछा छुटवावेगा इस बुड्ढी तै। बेबे, या ना मरे इस राम तै, कोई से ना कोई से ना मार के छोड़ेगी, किसे ना किसे के लागेगी बीमारी, देख ली चाहे तू। हाय बेटी, न्यू के मेरे जमाए हो लाग रही है, मेरे बासण न्यारे राखण लाग रही है, न्यू बीमारी क्यों लागेगी? तो माँ तेरे ते इतनी बार समझा रहे, जब खांसे जब कपड़ा कर लिया कर, चुन्नी ढक लिया कर मुंह पे, मुंह पे खांसी जाएगी, म्हारे बीमारी करेगी के, मारेगी हमने, न्यूए मार दे, घेटी में उठा दे म्हारे। ए बेटी, कोनी बहन मने, हैं? ए फिर दम सा घुटे है जद यो लत्ता लाऊं मुंह का। माँ या उड़नी बीमारी है, समझ गई, म्हारे भी लाग जागी। ए बेटी, ना तो यो भगवान मने ठांदा अर ना मने ठीक करदा, ताकि एक पासे तो हो जाऊं। इब बात तो मार ले कम अर बैठक में हो ले, चली जा उरे तै। बिरान माटी करके धर राखी है, इब उन कासणां ने धो। रोटी फेंक दे। भाभी, राम राम। राम राम देव, राम राम। ठीक सो? हाँ, ठीक है। थारी सुना। किमे आराम सै के? आराम न तो आराम में है, बस ये गोली दवाई ले ल्यूं, आए जावे सांस। हाँ। एक बात बूझूं था भाभी मैं। हाँ, बूझ। के बात, ये बहू घणा कलेश राखे है के? ना, इसी तो कोई बात कोनी। कद है? भाभी, मैं कई बार लिकड़ूं ना आड़े ने, तो जोर जोर तै बोलती पाऊं। ना, ये तो बताऊं, आपसरी में बोले जे हैं, फोन फान की बातां पर नू, इसी कोई बात कोनी देवरे। अरे भाभी, किसी बात करे, 60 साल का हो गया मैं भी, हमने दुनिया देख राखी सै। बस नू है, म्हारा भाई जाया पाछे आणा जाणा कम हो गया। अर ये बात तू बालकां ने क्यों नहीं बतांदी? कितने दिन लुकाओगी? देवर, बालकां ने बता तो दूं, फिर जमाना आजकल इसा ए है, वो इनने धमका देंगे, ये झोला ठा के बिक जाएंगे, घर उजड़ जाएगा। और मेरा के है, मैं तो 5-4 साल की हूँ, इनने कहा सब क्यों लड़ाई करो। भाभी, या बात तो तेरी ठीक सै, लेकिन नू बता, कितने दिन ताईं घुट घुट के मरेगी? और मरण जीण का किसका बेरा है? देवर, कितने दिन नहीं, इब तो वा किसे ने कही थी, घणी गई थोड़ी रही, इब तो रहा है किमे नहीं, मन में तो पाइया भी कोनी रहा, बस लोए लाग रही है जिंदगी। चल, बालकां आगे तो ना बतावे, फिर इनके माँ बापां तै बता दे, कम से कम आके किमे तो समझावें। देवर, किसी बात करे है, जे इनके माँ बाप सही होवे रे, तो के ये इसे चलत्तर करें रे? माँ बाप तै ए मिले है बेटा बेटी ने। या बात भी सही कहे भाभी, जिसे संस्कार दे रखे हैं, उसे बरतावा करेंगे। हाँ, आपकी माँयां गेल, भाभियां गेल तो बड़ी हंस हंस के बात करे जावे हैं। हैं? बुढ़ापा में यो दुख हो जा सै। आदमी का साया सर पर है ना, इतने फिर भी जोर रहे जनानी का। एकली पड़्या पाछे चौगरदे तो घिर जा सै। और? इन्ने पड़े तो कुआ, इन्ने पड़े तो झेरा। और? अब देख ले, संस्कारां की बात सै भाभी, म्हारे भी बहू आ रही है। हाँ। कीड़ी का खुड़का कोनी होण दे। बस करम है, हाँ। और जाण ने तो देवर, पीर भी बिक जाऊं, ओड़े भी खोट लिकड़ेंगे बूढ़ी में। बेरा भतीजां ही बू न्यू कहेंगे, इसी होंदी तो या उड़े ही रहंदी। ठीक बात। ज्यां तो ना तो मैं तो किसे ने बताना चाहती, ना मैं किते जाना चाहती, बस मरना तो और जीना तो आड़े। मैं तो न्यू कहूँ, मेरे बेटे बसते रह जाओ। हाँ। ठीक है भाभी। यो रोग ना लागो किसे के, इस रोग के कारण मैं सारयां ने भूंडी लागूं देवर। तू कह तो बालकां ने मैं कह के देखूं। ना, ना, उनका जिक्रा ना करिए, इसी कोई बात कोनी। टाइम पर दो रोटी पा जा है वारी सवेरी, हैं? कोई इतनी वा तकलीफ कोनी जितनी तू देखा है। ठीक है, हैं? ठीक सै भाभी। और देवर, म्हारे तो कोई लायक काम, हाँ। जब तो चाह पानी की पूछ लेंदी, तो चाह पानी की कोई किसी बात करे भाभी, कोई दिक्कत कोनी। म्हारे जो लायक काम हो ना, बता दिए। आधी रात ने खड़ा पाऊंगा मैं तेरी देर में। ना देवर, कोई काम नहीं रहा, बस तो एक तो राम के नाम लिए जावां हाँ, और वैसे रोटी देवें तो रोटियां की बाट देखे जावां, हाथ पल्ला तो क्या लाने नहीं देंदी। आ जाया कर घर कानी कदी, चक्कर मार लिया कर, थोड़ा मन हल्का हो जा। देखूंगी, देखा। ठीक सै भाभी, मैं खेत कान्नी जाऊँ एक बार। ठीक। हे भगवान, बुढ़ापा सब तै खराब बताया। देख, इसने भी न्यू हो गया जणु दुखी है। अर बहुआं ने देख कितनी दुश्मन वर्गी दिखूं, न्यू लागे है जणु तड़के मरदी आज मर जा। कुलदीप। राम राम चाचा। राम राम बेटा। के करण लाग रहा है? किमे ना, यो थोड़ा बंगा हो गया था, ठीक करया है। इब यो अनार ऊपर नै हो जाता, अनार लगण लागी इसके। लगण लागे बेटा इसके तो। हाँ। ठीक सै करिए तो अच्छी बात सै भाई। आज किस तरह चक्कर मारया? चक्कर के मारे बेटा, कई दिन तो मन में शंका थी एक। बताओ। नू था भाई, अगर थारे पै थारी माँ की सेवा नहीं होंदी हो ना, तो म्हारे घर नै ले जाऊँ। क्यों दुख आवै है? तेरा बाप म्हारा यार था, अर भाई नू देख्या नहीं जांदा। दुखी रह मेरी माँ? के बात करे चाचा तू? बेटा, अक्षय तो चला जा ड्यूटी, तू खेत क्यार में लाग्या रह सै, मैं रहूँ आड़ै 24 घंटे। और बहू इतनी तंग करे तेरी माँ ने, धक्के मार मार के बाहर काढे सै, बासी टूक पकड़ाऊँ सवेरे। के बात करे चाचा? बेटा, 60 साल का हो गया मैं। तो इसी बात में तो हम 90 दांत पाटां। तेरी माँ तेरे आगे बतावै कोनी। क्यों? नू सोचे कदे मेरे बेटा का घर उजड़ ज्या, और उस मजबूरी का वो बहू फायदा ठा रही सै। मैं झूठ बोलूँ के? झूठ तो कोनी बोला चाचा। फिर? फिर या बात सच भी ना लगदी। मैंने तेरी माँ आगे भी कही थी एक दिन, मखा भाभी बाळकां ने बता दे, एक तो वा बीमार रहे बेचारी, दवाई पाणी टेम पे कोनी मिले, और फिर ऊपर तै बहुआं के ताने, दुख, बूढ़ा आदमी कित जागा भाई, और किस खातर नहीं करे हमने? सारी जिंदगी तेरा बाप गुजर गया था, छोटे छोटे पाले हो तम। बेरा चाचा इस बात का तो। फिर? मेरी माँ ने जितने दिहाड़े भुगते हैं इधर। थोड़ा ध्यान करो बेटा, जमीन सब उतारे, सब गया ही मौज, वो नौकरी करे और फिर भी माँ दुखी, जुल्म की बात सै भाई। बेरा ना चाचा मन्ने तो, जो या बात है तो मैं आज बात करूंगा माँ तै। भाई मेरे पै रुक्या ना गया, ते बुरा मानिए इस बात से। क्यों? भाभी ने और तेरे बाप ने मेरा बहुत साथ दे रखा है। रोणा हो भाई मन्ने, माँ वर्गी मेरी माँ। समझ गया चाचा मैं। मैं चालूं बेटा, अर संभाल ली घर, संभाला जा तो। माँ, मन्ने आज तक तेरे तै कोई बात लकोई है? ना बेटा। तू क्यों लकोया करे माँ? मन्ने के लकोया? कुछ भी नहीं बेटा। इतनी भोली ना बणा माँ, सारी बात का बेरा। ना बेटा, इसी कोई बात कोनी, थारे तै लको के बात मैं राखूंगी क्यूकर? हैं? राख ली माँ तन्ने। ना बेटा, इसी कोई बात कोनी। मन्ने बाकी उम्मीद ना थी माँ तेरे तै यार। कुलदीप, तू किसी बात करण लाग रहा है? ना माँ। ना बेटा, मन्ने किमे लको के कोनी राख्या थारे तै। तेरी बहू तन्ने परेशान करे, तन्ने बताई म्हारे तै? अरे, किसने बका दिए? कड़े परेशान करे हैं, आंसू आंसू रोवे हैं, अच्छी सेवा करे हैं बेटा। लोगां के घर में जूत बाजे रहे हैं, अपना तो ठीक बसे है। इसे बात का तो दुख सै माँ कि हमने बाहर तै बेरा पाट्या, म्हारी माँ दुखी है, म्हारी माँ की सेवा ना होंदी तो खुद बेरा पाट जांदा ना, तो किमे बात ए ना थी, ना मार मार के ना सीधी कर देंदे। अरे बेटा, किसने बहका दिया? फिर बावली बात करे है तू। झूठ बोलूं माँ मैं? झूठ ने तो बेटा इन बातां में तो सच्चाई कोनी। और जिसने भी कही है ना, तो अपना घर बर्बाद करने की कोशिश कर रहा कोई। तो मेरे सिर पर टेक दे फिर माँ। ले, सिर पर टेकने की, तेरी माँ पर तन्ने विश्वास कोनी बेटा, मैं कदे भी झूठ कोनी बोलूं। विश्वास सै मन्ने माँ, बेरा है। फिर तो मेरे सिर पर टेक दे, या बात झूठ सै, मान लूंगा। बेटा, सिर पर टेकण आली तो कोई बात कोनी, न्यू कहा करें, नेम तो साचा भी माड़ा, झूठा भी माड़ा। अर मैं तो थारे कदे नेम खाए ही कोनी बेटा। तू बातां ने घुमाण लाग रही है। क्लियर तो मेरे होगी बात कि सेवा तो तेरी कोनी होंदी। क्यों कोनी होंदी? ताम कुसे परदेस में देख, शाम सवेरे घर आ धर दे माँ, सिर पै हाथ ले। बेटा, आज बताऊं तेरे आगे, दोनों जणी बस मेरी बीमारी तै परेशान हैं बेटा, बीमारी तै, और इसी कोई बात कोनी। या भगवान नै ला दी बीमारी, किसे का खोट कोनी। अर बेटा, सारी हाण घर में बीमार रहो ना, तो धोरै रहण आला परेशान हो जा करै है। तो एक बात बता माँ, तन्नै म्हारा खातर पूरी जिंदगी गाळ दी। बाबू हमनै छोटन छोड़ के मर गया था, तन्नै बेरा ना किस किस तरह पाले हम। तो फिर के? कितने दुख ठाए हैं। अर एक छोटी बीमारी खातर तन्नै परेशान रखेंगे? तो बेटा, वो मेरा फर्ज। टांगां तोड़ूंगा माँ? ना, ना। घर तै काढूंगा? बेटा, वो मेरा फर्ज था, पालना, पढ़ाना, एक माँ का फर्ज हो है। फिर औलाद का फर्ज ना होंदा माँ? हाँ, तो निभाण तो लाग रहे हो, ताम फर्ज तै कड़े बाजे हो। इसा फर्ज माँ, भगवान भी माफ ना करेगा। ना बेटा, थारी कोई गलती कोनी, अर ना तो गलती इनकी। ना माँ, मैं बताऊंगा इन्हें, मैं इनकी टांगां तोड़ूंगा और घर तै काढूंगा। ना, आगी ना वाए बात, मैं न्यू डरदी कोनी बताऊं थी। तामनै बेरा पटेगा, ताम इनकै मारोगे, काढोगे, घर बर्बाद हो जाएगा। अर बेटा, मेरी तो थोड़ी ही जिंदगी है, दुख में सुख में कट जाएगी। अर बेटा, आड़ै भी ना कटेगी तो किते वृद्धाश्रम में कट जाएगी, ताम बसते रहियो बेटा। क्यों जागी माँ वृद्धाश्रम में? वृद्धाश्रम में बेरा कौन जा करै? किसके माँ बाप जा करै? जिनके बालकां का जमीर मर जा, जो नू भूल जा ना, अक म्हारे माँ बाप नै म्हारे खातर के के करया था, छोटे तै लेके पढ़ा लिखा के, खुआ प्या के, और बड़े कर दिए, और उन सब बातां नै भूल जा ना, वो बालक जाण दिया करै माँ। एक एक चीज याद है मेरे तो, जब तक सांस है ना माँ, कित्ते कोनी जाण दूं तन्नै। कोई बात कोनी बेटा, इन्हें नै करनी है सेवा, आज नी 2 साल पाछै करेंगे। इबे तो मैं थोड़ी बहुत हांडूं फिरूं हूँ, जब मैं खाट में पड़ूंगी ना, ये सामेंगे बेटा, और पड़ोसी कोनी सामदे। और बेटा, एक बात और कहूँ कुलदीप, या जमीन नाम करवा ले बेटा थारै। मेरी बीमारी ये इसी है, किरा कोई सांस अटक जाएगा रे। और फिर या गलती ना करिए माँ। क्यों? जमीन नाम ना करा दिए, नहीं तो तेरे सारे भी लागेंगे ये। एक तो एक काम करिए, ये भी तो एक बात करिए, जब मेरी सेवा करेंगे ना, तो जमीन नाम कराऊंगी, ना जमीन दूंगी गौशाला में। बस, अर मैं एक बात बताऊं, सेवा नहीं करन माँ, सही में गौशाला में दे दे जमीन, जब भी इनका होंगी। ना बेटा, मेरा के है, मैं तो साल 2 साल की हूँ गौशाला में। अरे तामे रे, तामे बेवारसे फिरोगे, मन्नै जामे थे बेटा, इनका के है, इनकी करनी इनकै आगै होगी। मेरे बेटियां बरगे तो बेटे किते भी कोनी। तो माँ बस ये आखिरी बात है, जमीन नाम नहीं कराओगी, सीधी या बात कहेगी, गौशाला में दे दूंगी जमीन, क्या सेवा करो, बस दो ही बात है, तीसरी बात नहीं करेगी। अरे बेटा, इतना कठोर मेरे पै होया तो कोनी जांदा। होना पड़ेगा माँ, तन्नै मेरी कसम। चल ठीक है, कह दूंगी। हाँ, सेवा करोगे जमीन मिलेगी, नहीं कुछ नहीं मिलेगा। ठीक सै, इब रोवै ना। ठीक है। ठीक है। तू कहवै तो मैं कह दूँ बेटा, नहीं मेरी आत्मा कोनी मानदी बेटा। ना तो कोई गेल लेके गया, ना कोई ल्याया, आड़े ही रह जाएगा। बस या संस्कारां की कमी है। एक मेरे बेटे तो इसे, और मेरे बहू किसी आई। बेरा माँ, हैं? किसी की कमी औलाद हो जा ना, हैं? तो करना पड़ै हमारा। अरे मेरे बेटे तो राम लक्ष्मण बरगे, अर बहू सीता बरगी आ जांदी तो बेटा सुर्ग में जाण की जरूरत कोनी थी, आड़े सुर्ग हो जा। कोई ना माँ, हैं? ये कलयुगी दुनिया है। अरे बेटा, या जिस हिसाब तै चालै ना, नुए करनी पड़ेगी। बस तामनै देख देख जीऊँ बेटा, बहुआं के भरोसे तो चाहे मैं कदे की मरगी होंदी, तामे बिना माँ के हो गए। रो ना माँ। बस मैं न्यू सोचे जाऊँ, मेरे बेटे आंदे जांदे दिखे जाओ मन्नै। ना, बस एक दुख कोनी पाण दे मेरी माँ नै। ठीक सै, ये बस तू न्यू ही कहिए, फिर भी नहीं मानेंगे ना, फिर मैं आप सेवा कर लूंगा, ना काढूंगा। ना, बस। काढण का नाम नहीं बेटा, थारी रोटी कौन पावेगा फिर? हाँ, इसे बात तै सूत आ जाएगी, गौशाला तै ये हो जाएंगे, डर जाएंगे आज। ठीक, जिक्र ना करिए इस बात का, ना। अपनी बात हुई। हाँ, हाँ, सब बढ़िया है, तू बता। अच्छा, सही है फिर तो। हाँ, बारिश तो आई थी उरे भी। किसका फोन आ रहा है? मेरे बेबे का आ रहा था। फिर नीचे बतला ले यार, ऊपर की न्यारी बात हो। नीचे लाइट ना थी और पंखा भी ना चला था, फिर ऊपर आ गई। ठीक, माँ ने रोटी खा ली? ना। रोटी ना खाई माँ ने, दलिया बनाया था माँ खातर। इब तन्ने रोटी खा ली, इब दलिए की क्या है? रोटी थारे खातर बनाई थी ना, दलिया माँ खातर बनाया था। अच्छा, चलो, तो दाऊ जो कहा है वही बना के दे दो फिर, हैं? हाँ। खूब सेवा चल रही। जो माँ का जी करे ना, वो बता दे है, वो ही बना दे। हाँ, अरे एक टाइम रोटी खा ले है, एक टाइम खिचड़ी दलिया। अच्छा, सांझ नै पां भी दबांदे होगे? हाँ, पां तो दबाने पड़े हैं, बूढ़े हाड हो रहे हैं, दुखे तो गए पां। बिल्कुल, बिल्कुल। क्यों हो गया, तुम इसी सी बात क्यों करने लग रहे हो? मैं तो नू राजी हो रहा हूँ माँ, देखो किसी लुगाई मिली है मन्ने, कितनी सेवा करे माँ की। तो सेवा तो करनी पड़ेगी, अर हम सेवा ना करांगे तो और कौन करेगा? वाए तो, ब्याह तै पहले मेरे नू ही टेंशन रहा दी कि बाबू तो सिर पै सै कोनी, माँ बेरा ना माँ की सेवा करेगी कि नहीं, किसी आओगी। अरे तन्ने तो जमा न्याल कर दिए। इब तो कोनी ना टेंशन किसी बात की। ना, ना, इब तो मतलब ही नहीं कोई टेंशन का। तो रहे नहीं। इतनी सेवा करने वाली बहू आ जा, फिर टेंशन का क्या काम? इनकी सेवा करांगे, जब भी तो मेवा मिलेगी। या बात तो सही कह, जिसी सेवा करो उसी मेवा तो मिलेगी तमने, क्योंकि कर्म तै बाज थोड़ी सका आदमी, अच्छे कर्म करेगा तो अच्छा फल मिलेगा। मेरे किम समझ ना आई, के कहना चाहो हो? समझ में तो मेरे कुछ ना आंदा, लेकिन तुम कह रहे हो उस तरह समझ रहे हैं आप सब क्यों है, तो मैं समझ जा बस। आप बातां ना घुमाण लाग रहे हो, ढंग तै बातें ना कर रहे। अरे घुमाण नहीं लाग रहा, तन्ने तो कही है सेवा की मेवा मिला है, तो वाए घूमा है भाई, अच्छे कर्म का अच्छा फल मिला है, उन्ने कौन सी गलत कह दी? किम टेंशन है? ना, टेंशन तो किम्मे कोनी। फिर इसी बावली बात क्यों करे? अगर बातां ने घुमाओ, मैं क्यों घुमाऊंगा? आज पहली बार आपने इसी बात करी है, ना तो कदे ना करया करो। वो लग गया था ना बस, मन्ने तो कुछ भी ना कही। मैं तो खुश हूँ, मेरी माँ की सेवा हो, और बता क्या चाहिए मन्ने? फिर मैं क्यों बावली बात करूँगा? बावली बात तो क्यों करोगे? नहीं। हाँ। किमे लेना नहीं तेरे खातर, कोई चीज पसंद हो, कोई शॉपिंग करनी हो? ना, ना, कुछ पसंद ना है। तमने बेरा है, घर में कितना खर्चा हो जा है, 2-4 रुपये बचावांगे, वो आगे काम आएंगे। सही बात है, बहुत समझदार है। नहीं, चलो अच्छी बात है, तैं जोड़ ले, म्हारे पास जुड़े कोनी। ये फिर उल्टी बात करने लग रहे हो। उल्टी कोन्या, बात तो सही है, बस टाइम उल्टा है। नहीं, वा भी करेगा नहीं। बेरा कोनी, सारी बात करे बाद यही बात आवा आपने, मेरे तै बात मत करिए। के बात, रुसण वाली बात ना है। राखी। क्या हो गया? मन्ने किम बात करनी थी। के बात होगी? मन्ने नू लागे है, तेरे जेठ ने बेरा लाग गया अक आप माँ की सेवा ना करते। ना, उसने क्यूकर बेरा लागेगा? अगर इसी कोई बात होती तो वो कह ही ना देता। मन्ने ना बेरा इस बात का, लेकिन आज वे मेरे ते बहकी बहकी सी बात करे थे। मतलब, बातां ने घुमा फिरा के बात करना। तम तो माँ की सेवा करो हो, नू करो हो, मेरे कुछ समझ ना आया बेबे। वे ऊँ कहते होंगे। देखो, जो उन्हें बेरा लग गया होगा ना। नू क्यूकर बेरा लागेगा? तू बतावे ना मैं बताऊं, अर माँ की हिम्मत कोनी बतावेगी। हाँ, या बात तो तू सही कह है, अक माँ की तो कोनी हिम्मत। कदे आपां धक्के धुक्के मारे थे, जब इन्ने देख लियो आपां। ना, ना, अगर देख लियो होते, तो नू थोड़ी ना चुप रहते। बेरा ना बेबे, होण के लाग रहा है, मेरे तो किमे समझ ना आता। तू घणा सोचण लागी, इसी कोई बात ना है, ठीक सै? ठीक सै, चाय बना ले नै थोड़ी। बनाऊं, चल बैठ जा। किस तरह बोला बेटा? मन्ने कराया था जी फोन। के बात है? बात तो जी किमे नी घणी बड्डी, सबके घरां में हो ये बात है। मैं बीमार सी रह जाऊं हूँ, के बेरा कद रुड़क जाऊं, तो ये थोड़ी बहुत जमीन है, घर है, जायदाद है, मैं यू नाम करा दूंगी। या तो बहुत अच्छी सोची जी आपने, पाछे लट ना बाजेंगे बालकां के। हाँ, बडेरे तो अच्छी ही सोच्या करें जी। सही। हाँ, बालकां ना माड़ी लाग जावे। वो तो है। बोलो भाई, थामे भी। माँ, जब तन्ने सोच लिया तो बोलना के है? 14 किल्ले आवा हैं, सात भाई ले लेगा, सात मैं ले लूंगा। और जो अपना प्लाट सै उसमें दोनों अपना आधा आधा हिस्सा ले लेंगे। ठीक सै, करा दूंगी भाई सारा यो। हैं? बाकी भाई, सेवा सेवा की देख लियो तामे। सेवा सेवा की देख लिए। सेवा तो करेंगे ये, सेवा में क्या दिक्कत आ रही? हाँ, करण लाग रही भाई। करण लाग रही सेवा तो माँ। इब तो सेवा बहुत बढ़िया हो रही है भाई, आगे का भी तो जाबता बांधना पड़े है। अरे एक राम ने मेरे बीमारी इसी ला रखी है, मन्ने तो भाम कड़े तो थूकना पड़ जा है, भाम कुआं मेरा खांसी उठ जा है। अर ये साफ सफाई आली भाई थारी लुगाई, इन्हें मैं सुहांदी कोई नी। ये तो कुआं है, के बेरा कह दें, बूढ़ी बाहर लिकड़, तो आगे सोचना पड़े बेटा। माँ, जब इब ती सेवा करी तो आगे भी करेंगे। ये जिसी सेवा करो, जब ये तो कहूँ हूँ, ईब के मैं न्यू कहूँ सेवा कोनी करी मेरी, कहण लाग रही हूँ, सेवा जमा पूरी हो रही है मेरी। हाँ, तो आगे भी करेंगे फिर। हाँ, तो हमने भी बेरा है, मन्ने भी बेरा है। के कहना चाहो माँ, साफ साफ बता दो। ए बेबे, कहना के चाहवे है, घणखरे घरां में हो रही है, सेवा ना हो तो माँ बाप गौशाला में भी लिखा दे आजकल। जमीन घर। किसी बात करो सो जी थम? थारे दो दो बेटे सैं, क्यों गौशाला में करवाओगी? गौशाला में तो वा करवाया करें जी, जो बेऔलाद हो। मन्ने तो यो जमाना ऐसा दिखे है, सब क्यों ध्यान दे भी गौशाला में करवा दे, या कोई बड्डी बात कोनी चौधरी ने। ए माँ, उल्टी सीधी बात क्यों करण लाग रही है? अरे उल्टी सीधी की के है, जो सी जमाना में चाल रही है, घरां में हो रही है, वो बात करां हां। तो लिख के दूँ तन्ने या बात कि तेरी सेवा करेंगे? ये तो कहण लाग रही है, सेवा भी करेंगी, सारे काम करेंगी, भाज भाज के ना। सेवा करेंगी तो करा लेंगी भाई, सेवा करे कोई, और कौन बूढ़ी है भाई, सेवा कोनी करवावेगी? अच्छा जी, न्यू बताओ थम, इब ती कोई शिकायत आई के थारी सेवा में? देखो जी, लग तो मन्ने ना तो आगे किसी का आगे कह्या, ना मन्ने बेटियां ने कह्या, ना मन्ने चौधरियां ने कह्या, ना तेरा आगे कह्या। हैं, जो कुछ है अपने मन में ले बैठे हां। तेरे मन में के है, मेरे मन में के है, वो तो बतावांगे तो बेरा पटेगा। कोनी चौधरण? कह दो ना जी, हाँ। सब बात क्लियर करो। मन में नहीं रखा करे हैं। देखो जी, पीछे की बातां का तो के कहना है, सेवा बहुआं ने करनी है। मैं एक बारी बहुआं गेल बतलाना चाहूँ। बोलो ए बहुओ, थारी के सलाह है? ना माँ, हम सेवा करेंगे तेरी, और जुकर तू कहोगी ना, उस तरिया ही कर लेंगे। जै इब सेवा हो रही है, न्यू सेवा करोगे तो किल्ले, प्लाट और यो घर गौशाला में लिखाऊंगी आज। ना माँ, पागल हो रही है के तू? बहुत सुथरी ढाल सेवा करेंगे, जिस तरह तू कहेगी ना उस तरह ही कर लेंगे, और तन्ने 1% दुखी ना होने द्यां। बेबे, दुखी तो मैं बहुत हो ली, ना मन्ने बेटियां के बताया, ना मन्ने थारे माँ बाबुआं के बताया। ठीक सै, मेरे तो या बीमारी है ना, मैं तो खांसूं भी गी, मैं तो थूकूं भी गी। अरे हो सके मैं तो थारा हाथ पे भी थूकूंगी, ओटना पड़ेगा। कोई दिक्कत ना है माँ। अरे देख माँ, होगी म्हारे पे गलती, माफ कर दे हमने, इब सुथरी ढाल रहवांगे आपां। गलती तो के होगी, बहुत बड़ा गलता करया है तमने। माफ तो तमने भगवान भी कोनी कर सके, लेकिन मेरी तो के है, मैं तो भाई मेरे बेटे बहू हो, माफ करने पड़ोगे। और जो ये हरकत रही, सोच लियो। सोच लिया माँ, है ना बेबे, सोच लिया ना? हाँ, मन्ने तो सारी बात कर राखी अगले के, लिखांदी आन, बस एक गूंठा टेकना है, सारा कुछ उनका। मेरी तो आश्रम में सेवा होया करेगी फिर। पागल हो रही है के माँ? हाँ, ठीक है, तो चलो। थोड़ी थोड़ी चाय हो जाएगी। ना, चाय नहीं पीऊँ बेटा। ठंडा ल्या दे एक भाज के 2 लीटर का। ना, ना बेटा। होगी माँ तसल्ली, कर ली होगी बात? हाँ, होगी भाई बात, बात भी होगी, पेटा भी भर गया, मेरा भी और बहुआं का भी। जी, आपका तो पेटा भर गया। एक बात कहूँ हूँ, आपने बुरा तो लगेगा, मैंने पहली बार इसी माँ देखी है जो अपने बालकां का भरोसा नहीं करती। इसमें भरोसा की क्या बात है? और के खुली बोल देते, कदे बहुआं ने अपनियां ले जाओ, कदे छोरियां ते बात करो, फिर हम क्यों बुलाए थे? हाँ, तो फिर के गलत कर दिया? आगा सब देखे हैं। हाँ, और जो तमने फिर भी गलत लागे है, तो ये थारी छोरी खड़ी, इनने पूछ लियो, क्यों है बताओ? हाँ बाबू, माँ सही कहवे है, हमने सेवा करनी चाहिए। बेटी, सही बात सै, बड़े बूढ़े की सेवा करोगी ना, तो फल पाओगी। अर जी चौधरी ने अच्छी बात है, म्हारी छोरी बोल रही है जिबे, तो हम भी मानां हां। ये कुछ बूझण की जरूरत कोन्या। आपने जो फैसला करया होगा, वो अच्छा ही करया होगा। बूझण की जरूरत भी कोनी अर घणी मन्ने बताण की जरूरत भी कोनी। कुछ बात इसी हो है, पर्दे में रहवे तो ये ठीक रहवे। सही बात है। जब आपकी लड़की सहमत है जी, फिर क्यों बहस करां खामखा इस बात पे? चल, चाय पानी बना देंगे, तू नाश्ता तैयार कर लियो। चल बेबे। देखो जी, आपका वो बेईमाना छा गया था। देखो, म्हारी छोरी कितनी सेवा करे है आपकी। हाँ, हाँ, सेवा तो करे हैं।